संगवारी हो, मस्त तेल हरदी चघत देख सकत हव। ओकर बाद रेडी वेडी होही, ओकर बाद ना इही जग शादी होही। अउ चटवापुरी धाम में एक झन नहीं, तीन तीन शादी होवत हे। आवा, त संगवारी हो, अभी तेल हरदी चघत हे, ओकर बाद रेडी वेडी होही, तब फिर आप मन ला देखाबो बने। त जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे फिर से हमर नवा व्लॉग में। त संगवारी हो, हमर गांव में एक झन लड़का के शादी होवत हे, वहू चटवा में, चटवापुरी धाम में। त चुप रहिबे कि नहीं छपरी। त चटवा में ओकर शादी होवत हे। त संगवारी हो, चटवा में ओकर शादी कैसे कैसे होही, आप मन ला देखाबो, अउ कतेक झन आदमी जाही, तुहू ल देखाबो, अउ हमन कोन कोन जाबो, तुहू ल देखाबो। त संगवारी हो, बने रहा हमर व्लॉग। त छपरी टूरा नहावत हे, अउ महू नहाहूँ, ओकर बाद सीधा। त संगवारी हो, ट्रैक्टर निकल गे, अब हमन जाथन बाइक में, एक ठी गाड़ी में तीन झन अउ एक ठी गाड़ी में दू झन। त संगवारी हो, बने रहा, अब हमन निकलबो सीधा चटवापुरी धाम। कहाँ जाथन, चल बता। चटवा। ओती बता। नहीं, काला बताओ। चटवा जाथन गाइस, हमन ह, मैं ड्राइवर ह, पैसेंजर ही है। सारा छक्कल देख लो। त संगवारी हो, हमन चटवापुरी धाम, मतलब गांव पहुंच गए, चटवापुरी नहीं पहुंचे। चटवापुरी। किरीटपुर में है भाई लोग। किरीटपुर, किरीटपुर, किरीटपुर का संगवारी हो, मतलब चटवापुरी कहा जाथे, लेकिन गांव है। चटवा 4 किलोमीटर है कहा ना का? त संगवारी हो, हमन पहुंच गेन चटवापुरी धाम। त संगवारी हो, यहाँ होही ओकर शादी, अउ ओकर शादी होते तोरेस के गाड़ी या तोरेस के आदमी कैसे गाड़ी चलाथे। त संगवारी हो, अब वो देख सकथा चटवापुरी धाम में होते पूरा खाली, अभी मेला रहिस हाल ही। अब हमन जाबो, शादी होवत तेला देखे बर। शादी होवत तिहाँ जाबो, लाड़ू खाबो, भात दी, पीरी के पाबो रे। चलो। चलो। संगवारी हो, दू झन संगवारी हमर अउ नहीं आए। टेके के बबा आए हे, ओकर दादा घलो आए हे, ओकर पापा घलो आए हवय, अउ पापा होती हे, दादा मन ह आए हवय। अब इहाँ पथरी मिलही टेके, तो हम बैठी चटनी के साथ दार भात खाई। देख तो हाथ कांच पर ही जी। त संगवारी हो, जब तेल हरदी चघत खाथे, तेला हमन ह देख जाथन। अब आप मन ल भी देखावत हन। जो जो तू देखेगी कहा संगवारी हो, का देखेगी? साला बेटा, कैमरा में तक करिया दिखत होही, ते टूरा मन वहाँ सेल्फी लेवत हे। कल्लुआ। संगवारी हो, देख सकथा, ये हरा चटवापुरी, देख सकथा मंदिर, वो हरा मेन मंदिर। छपरीगिरी करथस न त चरावन दोती हवा जी। कैसे सर जी? हो गया का? हो गया का? शादी उदी हो गई? वो दे होवत हे, तेल हरदी चघत हे, चलावा। तो देख के आथन, आत कतेक कम हे तेल, अब आए हन त थोड़ा बहुत देखी के लेथन। हमन देखे बर आए हन ना का? बाकी बाद में हे। तू कहाँ गवा गए? संगवारी हो, तेल हरदी चघत हे। तेल हरदी। वो दे, वो देख, चघत हे। हाँ, ये छोरा है, और उधर छोरी है, उधर वो देख। दिखत हे, दिखत हे। संगवारी हो, मस्त तेल हरदी चघत देख सकथव। ओकर बाद रेडी वेडी होही, ओकर बाद ना इही जग शादी होही। आवा, त संगवारी हो, अभी तेल हरदी चघत हे, ओकर बाद रेडी वेडी होही, तब फिर आप मन ला देखाबो बने। अब सब ठीक रहिस हवय, हमर मन के भौजी घलो बढ़िया हवय, गोल मुख एकदम ताबड़तोड़। भौजी इतना सुंदर हे तो ओकर बहिनी कितना सुंदर होही गाइस, सोच लो। एकदम सही बात। एक नंबर बात बोले हवय, हाँ, गलत मत समझो। हाँ। काबर, काही बर काही राय समधिन वेट मत हमन अल्ली है। बोले तो वेट करना, रुक ना, रुक। करना। देख सकते हो संगवारी हो, जब खाना पीना बनत हे अउ कई झन मन तो खाल बैठ गए तको। काय पानी, पानी, दो बेर पानी। पानी रे, पानी। चल पानी पियावत हन तोला। जा। पिया, कतेकन पानी पी जिए ना? पी, कतेक पीबे त पी। बने कस के पी, पेट के भरत हे। भात खाल मत लगे। भात खाल मत लगे, ऐसे पानी पीत हे। ए, कैसे तीन कोनिया निकलथे रे? हाँ, कैसे पीथे टूरा रे? पीन नहीं आवा का रे? संगवारी हो, देख सकत हव, एमे अमली फरे हे, मारत हे। मारे ल नहीं आवत हे, मतलब। अमली फरे हे, वाह। एक ठी पड़त तको नहीं हे, कतना फरे हे मस्त। ते टूरा के पड़िस देकर। पड़िस लेकिन गिरिस तो नहीं। तीन ठी हथियार चलत हे जगह। हाँ, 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 परिस। लेकिन नहीं गिरिस हे। अच्छा, परिस। चल भाई, ये नहीं गिरा, छोड़ हटा। ककरो दर नहीं परे। एक ठे इमली नहीं गिरा सके। अबे देख, डीपी हे। ए, डीपी हे, चड्डी वाला। त संगवारी हो, मोला लगत भूख हे, मतलब खात हव, चलो खाबो खाना अइसे कहिके। तो दे आदमी हे। पहले। दे। नहीं, नहीं, नहीं खान कहा। अभी नहीं करत हे। नहीं खान। मोबाइल ले संगवारी हो, आईफोन संगवारी हो, देखा संगवारी हो। देखा। ए। सारा गरीब हे, गरीब। आईफोन। ज्यादा बड़े आईफोन हे कह दे। हटाओ, जो टेकाऊ आ जाए, तो नंबर मुरा जाए। मोबाइल ले संगवारी हो, यही 80-85 हजार के आ संगवारी हो। अउ बढ़ गे रेट हे, इसने। खिड़की में। नहीं है। हाँ, तो के बेटा कहाते होगा। इधर है ना, तो मेहनत मत कर, बाबा तो चल बे। बने। कार चोदी। काय? अकेला अकेला हे कर। मन ह सतनामी गाना नहीं गावा। हाँ, बढ़ गे। हाँ। तलेन गान, तही गान। हमन सादा आदमी न, हमन गाबो, चल जही। तलेन गान गा। साला बेटा दरवा नहीं तो। चल बे। चना भात खाना खाबो होती। चलाओ ना, चलाओ, चलाओ, बने कहा। संगवारी हो, हमन आए रहे चटवा, अउ चटवापुरी धाम में एक झन नहीं, तीन तीन शादी होवत हे। हमन सोचे रहेन कि एकाके झन के, मतलब, हमार गाँव वाला लड़का के होवत हे कहिके, लेकिन यहाँ पास तीन शादी हे संगवारी हो, तीन तीन शादी, तीन शादी में तभे तो पब्लिक हे, फिर ना उतना पब्लिक नहीं रहा, काबर कि पूरा खाली रहिथे ना। कभी भी आ जा, मतलब, भीड़ उड़ नहीं पावत, लेकिन आज आदमी च आदमी लगत हे, तभे शादी उदी होत तेकर सेती हरा। चल, रील उल बनाबो। हाँ, रील तो बना। चल संगवारी हो, मैं हाँ, शादी होत तेला आप मन ला देखावत हूँ। चला। हाय रे मोरे गांजा कली। खोजा तोला मैं तो गली गली। संगवारी हो, देख सकते हो, ये शादी है, बहुत अच्छे। सब चीज खत्म हो गया तभी आवाज। एंडिंग में ही आना चाहिए ना। संगवारी हो, देख सकत हव, एक झन के ओजग तो हो ही गे हे, अब एक झन के दऊ आवत हे। अउ लड़की हे, लड़की का पता कहाँ हे, नहीं दिखत हे। वाह दे संगवारी हो, पीछे में देख सकत हव। तो यहाँ पास होवत हे, के शादी होवत भाई, बतावा यार। तीन शादी, तो के शादी होवत? अरे के शादी होवत रे? बोल ना छपरी, मन तो गिजिर गिजिर करत रे। ए, हाँ, ये गलत हो गए पूरा। तो कई ले तो शरीर के। का परन दिन अउ नरन दिन ला कथे बिहान, का परन दिन अउ नरन दिन ला कथे बिहान। हम सतनामी मन के कभू नहीं घटे शान, बोलो तो जय सतनाम। ठीक। बोला थे आप, रुक के बोल सकत हे। का परन दिन अउ नरन दिन ला कथे बिहान। तो संगवारी हो, हमन नंदिया कोती जात हन, ओमे शादी नहीं होवत हे अभी, हमर पार्टी के अभी दू तीन झन पार्टी आए, देख होवत हे। डोंगा चलत हे, डोंगा चलत देख सकत हव मस्त से। तो भाई रे, पैसा लेथे वो कम से कम एक 20 रुपये, 30 रुपये। हाँ। देख, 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 बड़े आगी हे। हाँ, अलकरहा चमकवाथा गाइस। गाइस। गाइस वाला ये। तो संगवारी हो, हमन आए हन एती, का कहिथे, नंदिया कोती। देख भैया, अइसे जगह म चघे हवे हैं, गिर सकत हवे, रिस्क लेना नहीं है, लेकिन फिर भी मैं यहाँ रिस्क लेवत हूँ। उतर बे, चल उतर, का देखत हस? ये कोई रिक्शा वाला बात ना लिखू। कैसे नहीं, ऊंचा भाई, बहुत ऊंचा है का। तो देखो, लइका का दिखत हो ये जगह। त संगवारी हो, हमन ह आए रहे चटवापुरी शादी, मतलब दूसर के शादी में। त शादी उदी हो चुके हे, अब सीधा हमन जात हन घर। काबर कि ज्यादा टाइम रुकबो, फिर हमन ठंड जाहू कर काहे बड़ जन हे, हमन गाड़ी में, हमन बाइक वाला में ठंडा लगी, त एकर सेती हमन ह जल्दी जात हन। तो कुछ बोलना चाहत हो? लाइक करो, कमेंट करो। हाँ। त संगवारी हो, मिलथन अपन नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार अउ जय छत्तीसगढ़।